लेडीज ना खोना पूरा दुनिया खोज गलम मऊ जिला में एगो लेडीज मिलल जेकर उम्र 60 बरिस 60 बरिस का लेडीज मिलल और अपन चौकट बाजू बना के अपने दुआरी पर बैठल रहा। हम जब कहली अपने दू चक्का से कहली चाची पा लगी ओकरे ही समझ में आल कि बना पूरा निया रहे ओकरे ही समझ में आल कि भले 60 बरिस कहीं तो का करी लेकिन व्यवस्था से टाइट से बताई चाची कल अब आई ना हाँ नाइट हमारे कुछ ये बल्कि नाइट कल 2000 ये बल्कि चाची रात भर का 2000 है कल कि हाँ रात भर का 2000 हम अनु सोचनी कि मैंने 8-9 बजे नहीं रात भर में 2000 कोनो बड़ी बात ना मैंने रोटी बनाओ खातिर थोड़ा जैसे लेडीज ना ये लेडा खाली पेटवा नहीं करल जैसे लेडीज करो तो के लेडीज ना बनाओ ये करे समझ में आल कि हमके पुरानिया समझत हम सबके पार कर दे। अरे बाबू जब आवे के प्रोग्राम पर दिन दे दिहल के 500 बयाना दे दिहल के लेडीज बेचारी चली आई आ लेडीज बेचारी आई तो के एक बीमारी उभर गई। देहाती भाषा में यह एगो बीमारी ऐसन के संसार में पूरा पूर्वांचल पूरा प्रदेश में है कि केहू के छिपा ना पाई के लोग कह करे तो खजूली भाई है केतनो बाबू दबाइबा का करे 7 लुग्गा के तरह तब कुछ ना कुछ कर देवा खजूली के ऐसा बीमारी है कि कुछ ना कुछ कर ही देवा। आए बाबू जब बेचारी लेडीज आ गई तो मेरे दिमाग में आया कि अगर हम समाज में अगर खजुआवा लगत है तो जनता हमसे ढेला मारी लेकिन सरस्वती माई के संदेश कि बेचारी समाज में गीत भी गावत है खजुआवत भी है और जनता के मजा कैसे आ जात बा 5 मिनट खातिर हम लेडीज बन जाते कैसे देखते